कई कलाकार वे एक दो भजन गान यो पूछ्या करे कि थाने आनंद आयो? पण मैं यो नी पूछूं, क्योंकि आनंद म्हारे केवणे थोड़ी आवे, आनंद थाने लेणो पड़े। देखो, भाव हाचा वे नी जणा आनंद मते ही आवे। बाकी तो देखो, पल्ले काई पड़े ओज को, सुबह धंधे हूं खोटी भली हो। हाची बात है। भक्ति रे मायने भाव होणो जरूरी है और हमज में आणो भी जरूरी है। मैं हैंग रात अठे भोमिया जी री उपमा करूं और थोड़े ऊपर ऊपर निकळ जावे जणा मामलो बणे। हमज में आवणो जरूरी है, क्योंकि हमज में नी आवे जणा अर्थ रो अनर्थ बण जावे। हुणिया हूं कई भलो वे। केवे गाया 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 यूं ज गोता खाया। हाव गावणे हूं भलो को वे नी, तो हाव हुणने हूं भलो नी। थोड़ो अपने जैसे बैठा तो अठे हो पे और मन में मतो ओ करियोड़ो कि सुबह धंधे में जाणो अन ओज को वे जाई इनके घर करो, तो बस वो मामलो सेट नी वे। इण वास्ते अठे बैठा हो तो हमने अठे ज रहणो, भोमिया जी चढ़णो। बाकी धंधो तो सुबह री सुबह देखो। भोमिया जी महाराज ने चरण झुकाऊं शीश, मैं बालक नादान हूँ, ओ दाता ज्ञान करो बख्शीश। भाकर भाकर भोमिया, खेड़े खेड़े थार। मैं थने सिंवरूं भोमिया जी तेजू सिंह जी, मारो रखजो इण सभा में मान। हे भाई जागी जागी जागी, हो दिवला री जोत जागी, ओ जागी जागी जागी। दिवले री जोत जागी वो। बिल्कुल सभी भक्त मीठी मीठी ताली रे हाथे। अरे म्हारे सूं मत करजो भोमिया जी रूसणो हो। बोले भोमिया भोपाळ की। दिवले री हमें जोत जागी वो, मारे सूं मत करजो। बिल्कुल ओ है भाव। यों ने आनंद आयो मने एड़ो लागे। दूजोड़ो ने को आयो? ना देखो आयो ने। देखो, आनंद मैं आपने पहले ही कह्यो, लेणो पड़ी, ज्यों है ले रिया है। बाकी आनंद तो रिप्या दी को आवे साहब। और आ एक तरह री हाजरी है। आज है अठे भोमेजी दरबार में नाच रिया है। भोमेजी रे दरबार में नाच लिया है, मतलब अठे नाच लिया तो कठे नाचण री जरूरत कोनी, कह रही आगे नाचण री जरूरत कोनी। ओइज नाच। ए काले अगर जान उठे आडी 820 छोरे मत करियो बे, तो मैंने कहा कि यों रा ढीला वियोड़ा है के इस करूं। हाची बात है नी? क्योंकि अठे नाचता खोबा खोबा दिखे। अपरे बडेरा कहता कि ब्याव रा गीत ब्याव में गाईजे। अठे नाचता हकरा दिखे, ताळी बजावता हकरा दिखे। तो कोई तरह रे हंको राखणो कोम कोनी। अबे भोमिया जी रे दरबार में बैठा हो, हाचे दरबार में बैठा हो, तो जिण प्रकार हूँ आप आनंद लेणी चाहो, नाच सको, ताळी बजा सको, कोई टेंशन लेवणी जरूरत कोनी। हे भाई जागी जागी जागी, जागी जागी जागी, हे दिवले री हमें जोत जागी ओ। मारे सु मत करजो भोमिया जी रूसणो, मारे सु मत करो तेजू सिंह जी रूसणो। बोलो भोमिया जी महाराज की। आज म्हारे मनड़े रा, हे आज म्हारे मनड़े रा, सोवन मोर बोले वो। वरसों सु आया भोमिया जी पोवणा, वरसों सु आया तेजू सिंह जी पोवणा। हे जागी, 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 हे भाई जागी रे, जागी, जागी, आंगणे में जोत जागी वो। मारे सु मत करजो भोमिया जी रूसणो, मारे सु मत करो तेजू सिंह जी रूसणो। बोले भोमिया भोपाळ की जय करो। हेलो, विशु भाई, थोड़ो गावणी हम जागो। हाथ ले लो मोटी यो काई करो। फिर जोधपुर लिए तो हम क्यों छोड़ो भाई? देखो, जयकारो सभी भक्तों ने लगाणो है। मैं आपने कहूं कि आ है जागरण सत्संग री हाजरी। गावणियों री गायों लागे, बजावणियों री बजायों लागे, आपो लोगों री हाजरी जे बोलियो उज लागे। हारी रात रो ओजको बेजे हाजरी नी लागी जण कोम गड़बड़ वई देखो। और इणमें की किरायो को लागे नी, आ तो है कोनी कोई पेट्रोल बळे। और आ भी नी है कि थोरे जे बोलणे हूँ गावणिये रो बैंक बैलेंस बढ़ जाई, थोरे खाते में मारे खाते में ट्रांसफर वे कोनी। हैं, आ तो एक हाजरी है और इणमें भलो थोरो ज वेणो है और मारो कहणो फर्ज है, लगावणी इच्छा आपरी है। मैं तो देखूं प्रेम हूँ हाजरी लगावता रहिजो ताकि उण दरबार में थोरी हाजरी मंड जावे। बोले भोमिया जी महाराज की जय हो। थारे सो मत कर तेजू सिंह जी रूसणो, म्हारे सो मत करजो भोमिया जी रूसणो। हे जागी जागी जागी, हे भाई जागी रे जागी जागी, दिवले री जोतां जागी वो, म्हारे सो मत करजो सूरमा रूसणो। मोखला आयोड़ा बैठा है। इण भक्तों री तेजू सिंह जी आपने लाज राखणी पड़ेला और इयों रे ऊपर छत्र छाया राखणी पड़ेला। और भक्त लिखे, अरे चरणां में आयों री लजिया राखजो। तेजू सिंह जी भोमिया जी महाराज की। बोले भोमिया भोपा।